आज बहुत ही खतरनाक, एकदम बहुत ज्यादा खतरनाक हे मौसम ह आज के ह। बहुत ज्यादा एकदम आंधी तूफान चलत हे। अउ हमर गांव के एक झन बड़े झन डोकरा दाऊ के ओकर पेड़ में आगी लग गे हे। नीम पेड़ में नीचे आगी बर रहा है और हरा भरा है पूरा पेड़। देखो संगवारी हो, मैं अभी आप मन ला दिखलाए बर लेगत हवं। कई देखो, कई इतना बेहतरीन खतरनाक टाइप से आगी लग गे हे पूरा। ये वो पेड़ हरे, नीम पेड़ हरे, हातिम के नीम पेड़ हरे, जेमा हातिम के ओकर होबो राहत रहिस हे भाई। जूम करके दिखात हूँ। ये ऊपर वाला करिश्मा है, ये नीचे आगी जलत है, ऊपर हरा भरा है। पेड़ देखो। अउ देख, इतना बेहतरीन खतरनाक टाइप से दगत हवे पूरा, अउ ऊपर पूरा हरा हरा है। हाँ, ये ऐसा भगवान का चमत्कार है कि बता नहीं। पूरा राजी। वाह, बहुत खतरनाक। दाऊ ला शायद तक के भी पता नहीं है, नहीं तो लाठी धर के दौड़त दौड़त अभी आगी बुझाए बर आतिस, अउ वो दे बोर हे, अपन बोर ला चालू करतिस, फिर पाइप फंसा के मारत रहितिस। अउ आगी बहुत ज्यादा भी धधकतेच हे, बुझा देना ही ज्यादा उचित रही, नहीं फिर पूरा वो लुक ह फैल फैल के फिर आगे कहीं भी लग सकत हे। चलो। कल करे हुए। खतरनाक, एकदम बहुत ज्यादा तेज आंधी तूफान, अउ बहुत ही ज्यादा दर्शक यहाँ दे खचाखच पूरा आगी लग गे हे, तेला देखे बर आहे। मात्र सिर्फ देख बस के जाथे, बुझात कोई नहीं है। जस्ट बगल में तरिया। तरिया में गिरी था भाई। नहीं? तरिया में।